जय संतोषी माता देवी नमः। जय श्री संतोषी माता नमः। पादं पूजयामि नित्यानंदाय नमः। जाननी पूजयामि निखिलेश्वर्यै नमः। उरुं पूजयामि सर्वप्रसूत्यै नमः। कटिं पूजयामि सिंहमत्याय नमः। नाभिं पूजयामि पुत्रिका प्रियाय नमः। स्तनौ पूजयामि ललितांगिन्यै नमः। भुजद्वयं पूजयामि कंबकंठाय नमः। मुखं पूजयामि भक्तप्रियाय नमः। ओष्ठौ पूजयामि शैलाय नमः। नासिकानां पूजयामि सर्वाभीष्टाधिपतये नमः। सर्वण्यंगानि पूजयामि। जय श्री संतोषी माता देवताभ्य नमः। माघमास पर्वदिनेन बृहस्पतिवासर प्रदोषकालेन संपूर्णं धूपं सप्तविंश न जाने संयुतं दीपं प्रज्वलितं देवी गणनाथ पुत्रिके जय संतोषी माता देव्यै नमः। दीपं दर्शयामि धूपदीपानन्तरं नैवेद्यं ओम ब्रह्म बुद्धवस्त्रं ओम प्राणाय स्वाहा यनाय स्वाहा उदनाय स्वाहा समनाय स्वाहा। जय संतोषमतार्पितमस्तु जय संतोषमतार्पितमस्तु जय संतोषमतार्पितमस्तु। शनकस्य गुरुवपने शुद्ध आचरणीयं समर्पयामि। कर्पूరం నీ దగ్గర ప్లేట్ ఉంది చూడు. కర్పూరం కానీ निरुपमाण गुणोज्जिते जैसे संतोषी आनंद लक्ष्मी समस्त देवगणिका लोकैक श्रीमन्मन्दकटाक्ष
లబ్ధ విభవత్ బ్రహ్మేంద్ర గంగాధరం త్వాం त्रैलोक्यकुडुमनीं सरसिजां वंदे मुकुंद प्रियां संतोषी माता देवी नमः समस्त कर्पूर हार तीसको फस्ट దీంతో పెట్టుకోవాలి హనీ ఈ వేలుతో పెట్టుకోవాలి ఇది కాదు ఉంగరం వేలుతో పెట్టుకో दूध మెరిగించు కన్నయ్య అది కాదు వేరే అగ్గి పెట్టి ఇదమ్మా నిన్న కాక మొన్న 2 రోజులైంది